नमस्कार दोस्तों, सावन के महीना आ गइल बा और ये सावन के महीना में खेसारी लाल के गाना आ गइल बा जेकर नाम बा नाचा एवं। इ गाना ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे आइल बा। आप सब जाइए एक बार सुनी और तहलका मचा रहल बा। इ गाना नाचा एवं इ गाना के हर लाइन बहुत अच्छा लगता और हर कमरिया के नाचे खातिर मजबूर कर दी। इ गाना और सब जाई और सुनी। ये गाना के गौले बाड़े खेसारी लाल यादव और करिश्मा कक्कड़ और अपना कलम के जादू से लिखले बाड़े अभिषेक भोजपुरिया और म्यूजिक दिले बाड़े जय गुरुदेव। और एगो खास बात इनमें काम कैले बाड़ी निशा पांडे। और जाई ये गाना के सुनी और बताएंगे कैसन गाना लागल। हमारा तो बहुत अच्छा लागल गाना। ये सावन के महीना आ गइल बा और सावन के महीना में सावन गाना की कोई बात न करे। सावन के महीना आते ही खेसारी लाल के पहला गाना तहलका मचा रहल बा नाचा एवं। वीडियो क्वालिटी के बात कल जाए बहुत सुंदर बा। सावन के महीना में रिमझिम बारिश पड़ेला और ये गाना में रिमझिम बारिश के देखावल गइल बा। बहुत अच्छा लागल गाना। ये आप सब जाई एक बार सुनी ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे और अपन प्यार दी और ये वीडियो में बताएंगे कैसन लागल। अगला कौन सिंगर के रिव्यू हम लोग कराई ये भी कमेंट में बताई। और ये सावन के महीना में हर कलाकार के एक एक करके गाना आ रहल बा और सब जाई सब कलाकार के सुनी और सावन के खूब आनंद उठाई। और एक गाना के हर लाइन बहुत मस्त लिखल गइल बा। अभिषेक भोजपुरिया जी ने अपने कलम से एकदम एक एक लाइन सुंदर सजा के लिखले बाड़े। और जाई अपन प्यार दी नाचा एवं ग्लोबल म्यूजिक पर। अगर ये हमारा वीडियो अच्छा लगल होके ये वीडियो को लाइक करी, कमेंट करी और शेयर करी और जाते जाते सब्सक्राइब करके जाइए। धन्यवाद।